डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपने सुणाऊं जैसोण धरा रे सामंत वीर भाटी लुणक जी जयचंद री बात। संसार रे मांय ढाई साकों री साख भरण वाले सोनार दुर्ग जैसलमेर री कुंदन कीरत रो एक कालजयी दूहो घणो जग चावो है के गढ़ दिल्ली, गढ़ आगरो, गढ़ बीकानेर, भलो चुणायो भाटियों सिरे जैसलमेर। इतिहास साखी है के कालां री कूट्योड़ी तिरसी जैसोण धरती ने पाणी भले ही नसीब नी हुयो हुवे, पण अठे रे सूरों पूरों इण जामण री प्यास उकळते लोही सूं बुझावण में कोई कसर नी छोड़ी। गौरहरा भाखरी माथे ऊभे बेजोड़ कारीगरी रे नायाब नमूने पीत पाषाण पुंज सोनारगढ़ आपरी बजर छाती माथे कई भालां री अणियां मोड़ी और कई तोफों री ताकतवर मोखियां पण तोड़ी ही। इण दपदपते दुर्ग आपरी आंख्यां सूं जौहर और साकों री रूड़ी रीतों देखी। महारावल भोजदे, मूलराज रतनसी, मालदेव जी, दूदाजी, तिलोकसी, गढ़सी जी, लूणक जी, पनराज जी, आलाजी, सोहड़ो जी, भौणसी जी, तोलाजी, बिकासी जी, डूंगरपीर, हियाग जी समेत असंख्य मरटधारी जोधार अठे धर्म धजा री रुखाळी करता थका आपरा माथा दे दे अमर वे गया। सूरों पूरों री कड़ी में आज आपने जैसोण धरा रे महाबळ भाटी सपूत लूणक जी जयचंद री बात सुणाऊं। तो राम जी थाने राजी राखे के जैसोण महारावल कालण जी रे सपूत राजश्री जयचंद सिंह सूं भाटी वंश री एक साख चाली, जयचंद भाटी। उल्लेखण जोग है के महारावल कालण जी ईस्वी सन 1189 सूं ले 1207 लग जैसलमेर री गादी थप्या हा। राजश्री कुंवर जयचंद जी रे सामंत ऊदल जी और ऊदल जी रे महाबळ जोधार सामंत लूणक जी हुआ। साहित्यकार और इतिहासविद डॉक्टर भंवर सिंह जी भाटी चोचरा हाल बाड़मेर आपरे खोज पाना में बतावे के जैसलमेर रे संस्थापक महारावल जैसल जी रा पाटवी कुंवर कालण जी हा, जणां रे मोबी सपूत महारावल चाचक देव जी ईस्वी सन 1207 सूं ले 1242 लग जैसलमेर रा दरबार रह्या। महारावल चाचक देव रा छोटा भाई हा राजकुंवर जयचंद जी। लूणक जी रो जलम ईस्वी सन 1276 में सामंत ऊदल जी री अर्धंगा और सामोर ठाकुर गोवर्धन सिंह जी कछावा री बेटी अनोप कंवर री कोख सूं विक्रम संवत 1333 भादवा सुदी चौदस रविवार ने होयो हो। लूणक जी रे तीन छोटा भाई हा, मैणक जी, हरो जी और हरपाल जी, और दो बहनों ही, जड़ाव कंवर और फूल कंवर। वीर लूणक जी बालपणा सूं ही योगीराज गुरु उगम सिंह भाटी सूं घुड़सवारी, शस्त्र संचालन और जुद्ध कला री सांगोपांग सिखलाई लीधी। उण बगत तुर्क हुरां और सराइयों रो घणो आतंक हो, जको सनातन संस्कृति माथे आए दिन हमला करता रहता हा। गौ माता और अबला रो हरण करण वांरो खास काम हुआ करतो। इतिहास साखी है के जद जद किणी दूठ अपणी सनातन संस्कृति ऊपर आंख उठाई है, उण बगत छतरी री खड़ग खरमतियों रे खून रा बाळा खळकाया है। उण बगत पहली भणाई जुद्ध कला री होया करती, उण पछे धर्म रिछा री। वासा सन 1308 रे लगे टगे महारावल जैतसी प्रथम और मूलराज जी री वार में जद अलाउद्दीन खिलजी जैसलमेर माथे हमलो कीधो, उण बगत वीर लूणक जी आपरे भाइयों रे सागे हरावल में लड़्या हा। इतिहासकार लक्ष्मीचंद कृत जैसलमेर तवारीख मुजब उण बगत वीर लूणक जी रा काका जी विक्रम जी महारावल जी रा प्रधानमंत्री हा। ईस्वी सन 1299 में जैसलमेर रो पहलो साको होयो, जिणमें महारावल मूलराज और प्रधानमंत्री सलाहकार विक्रम सिंह जी रे हरवलपणा में जैसोण रे जोधारों अलाउद्दीन खिलजी री लूंठी फौज सूं टक्कर लीधी ही। इण महायुद्ध में महारावल मूलराज जी बहादुरी सूं लड़ता थका काम आया, पण छेले युद्ध सूं पहला महाबुद्धवान और दूरदर्शी महारावल मूलराज जी विचार कीधो के जौहर और साको तो तय है, पण इण तरह आखो भाटी वंश लड़ मर खत्म वे जावेला तो पीढ़ी कीकर चालेला। आ विचार कर महारावल मूलराज जी, राणा रतन सिंह पुत्र कुंवर गढ़ सिंह जी, लक्ष्मण जी, मेलक दे जी, कानड़ दे जी और ऊनड़ जी समेत कई जोधारों ने किला सूं बारे सुरक्षित जगह भेज आगली रणनीति री कमान सौंपी। इण जुद्ध में वीर लुणक जी आपरे भाइयों रे सागे लड़ता थका खिलजी सेना रे सैकड़ों यवन सिपाहियों ने रणखेत ठारे राख्या हा। छेवट जीत पक्की नी देख महारावल मूलराज जी जौहर रो ऐलान कर भाटी सूरमाओं रे सागे केसरिया कर रणभौम में रीठक मचाए अर अमर वे गया अर हजारों छतराणियों अगन देवता रो वरण कर कुंदन वे गई। आपरी आंख्यों सूं ओ वीभत्स दरसाव देख वीर लुणक जी री बोटी बोटी फड़कण लागी, पण करे तो करे कांई। अंतस में जैसोण री आजादी रो प्रण पाळ लुणक जी आपरे जागीरी गांव बरमसर पारेबर आय गया अर अठे सूं कुलदेवी सांगियो मां तनोट राय रा दर्शन कर गढ़ री आजादी री रणनीति बणावण लाग्या। सतियों और सूरमाओं रे श्राप सूं खिलजी रा सिपाही घणा दिन सोनार दुर्ग में नी रह सक्या और गढ़ री कूंचियां महेवा राव जगमाल ने सौंप और दिल्ली रवाना वे गया। अठे ज्यों ही राव जगमाल धान रा गाडा किला में भेज्या, चारण कवेसर चंद्रावरी जी रतनू री खबर माथे दूदा तिलोक सिंह आय किला ऊपर कब्जो कर दीधो। और ईस्वी सन 1299 में जैसोण माथे एकरूं फेरूं भाटियों रो राज कायम वे गयो। वीर लुणक जी रे मन री हाम पूरी हुई। महारावल दूदाजी जसरोत री वार में ईस्वी सन 1311 में जैसलमेर रो दूजो साको होयो। इण जुद्ध में माड़ धरा रे मरटधारी महाभड़ मारकों सूरों आपरी शमशीरों भड़काई, जिणमें दूदाजी, तिलोक सिंह, उदयराव, गढ़सी जी, पनराज जी, लूणक जी, मैणंग जी, हरो जी, हरपाल जी, भौणसी जी, राजसी जी, तोला जी आद सूरमाओं रा नांव घणा सरावण जोग है। कई जोधार इण समर में जूझार हुआ। एक दूहो है के दूदा ने तिलोक सी साको किय संसार, 1735 भड़ रहिया भाटी लार। जैसोण रे दूजे साके सूं आहत वीर लुणक जी, मैणक देव और हरपाल जी पारेबर आय गया। वठे सूं वीर लुणक जी घोड़ा चढ़ इष्ट देवी तणोट माताजी री शरण में जाय पूजा अर्चना कर सोनारगढ़ प्राप्ति री प्रार्थना कर वठे ही मंदिर रे आगे डंडोत वे सोय गया। रात में देवी दर्शन दे आशीष दीधी के हे सूरों पूरों, हिम्मत राखजो, भाइयों रो एकट राखजो, कदे भाई सूं छळ मती करजो, थारी पागड़े जीत है। बेगो ही सोनार दुर्ग माथे थारो झंडो फहरावेला। लुणक जी आपरे सपने री बात भाइयों ने सुणाई तो सगळों एकण सागे हुंकार भरी, पण कठे लूंठी सेना, कठे शस्त्र आद आद कई बाधावां आयन खड़ी वे गई। इण विपत बेळा में गढ़सी जी आपरा घुड़सवार भेज वीर लुणक जी, मैणक जी और पनराज जी आद सूरमाओं ने बुलाय आपरी रणनीति समझाई के आपणे मायतों रो गढ़ पाछो लेवणो है, इण सारू दिल्ली पातशाह कने चालणो पड़ेला। बात पक्की कर दिन उगे गढ़सी जी, लुणक जी और पनराज जी आपरे सूरवीर जोधारों रे सागे ताता तुरंग तैयार कर दिल्ली कूच कर गया और 2-3 दिन रो पंथ कर भेष बदळ दिल्ली सुल्तान री शाही सेना में शामिल वे गया और गुप्त रूप सूं हाल हकीकत री खबरां जुटावण लाग्या। उगमणी देश सूं बंगाल सूबे रे सुल्तान शमशुद्दीन दिल्ली माथे चढ़ाई कर दीधी और सूरमाओं री पारख्या सारू एक मोटो टणको धनुष दिल्ली सुल्तान कने भिजवाय केवायो के इण धनुष माथे डोर जको चढ़ावेला वो सूरो पूरो है। दिल्ली सुल्तान बीड़ो फेरियो पण कोई तैयार नी होयो। तद लुणक जी भाटी ओ बीड़ो उठायो और धनुष माथे प्रत्यंचा चढ़ाय धनुष ने सुल्तान री एक सैलड़ी रे गळे में पहराय दीधो। सैलड़ी रे गळा सूं कोई धनुष बारे नी निकाळ सक्यो। सेवट वीर लुणक जी उणरे गळे सूं धनुष बारे निकाळ्यो। इण अपरबळी कळा सूं खुश वे दिल्ली पातशाह लुणक जी भाटी ने दो इराकी घोड़ा इनाम में दीधा। महाकूटनीतिक अकलबान लूणक जी गढ़सी जी और पनराज जी ने समझाया के आपां ने कीकर कर जैसलमेर बहाल करावणो है। इण वास्ते दिल्ली सुल्तान सूं कोई नवो पंगो नीं लेणो और दिल्ली सुल्तान री जुद्ध में मदद कर उणने राजी राखणो है। वा सा, पूरबी सूबे रे सुल्तान दिल्ली सुल्तान माथे हमलो कीधो और जैसोण रे जोधारां वीर लूणक जी रे इशारे सूं पूरबी सुल्तान शमसुद्दीन रे हाथी रे चारूं मेर घेरो डाळ और एक चक्रव्यूह बणाई दीधो। शमसुद्दीन ने भाटी सूरमाओं सूं सांगोपांग घिरियोड़ो देख लूणक जी आपरी तलवार सूं शाही हाथी री सूंड काट घोड़ा रे पावरा में राख लीधी और वीर गढ़सी जी आपरे घोड़ा सूं उछळ अंबाड़ी में बैठे शमसुद्दीन सुल्तान ने हेठो पटक उणरो 1.25 लाखीणो मुगट खोस लीधो। इण जुद्ध में सुल्तान शमसुद्दीन री हार हुई और दिल्ली सुल्तान रे सिपाहियों उणने कैद कर दरबार में हाजिर कीधो। दूजे दिन दरबार में दिल्ली सुल्तान बोल्यो के शमसुद्दीन ने कुण पछाड़ियो? तद कई खान उमराव आपो आपरा बखाण करता थका दावा करवा लाग्या। सुल्तान कह्यो के इण बात रा सबूत दिया जावे, तद सगळा सगळा दुबक गया। उण बगत जयचंद लूणक जी भाटी आपरे पावरे सूं शाही हाथी री सूंड और गढ़सी जी भाटी 1.25 लाख रो मोतियों जड़ियो मुगट दरबार में हाजिर कीधो। इण बहादुरी सूं पातशाह घणो राजी होयो और पूरबी सुल्तान शमसुद्दीन माथे जीत री खुशी में दूजे दिन एक करड़ी प्रतियोगिता राखी, जिणमें जैसोण रे तीन सूरमाओं री पारख्या करणी ही। खचाखच भर्योड़े दरबार में सुल्तान एक भैंसो मंगवायो, जिणरे गळा में लोहे रा सरिया पेरायोड़ा हा, और ऐलान कीधो के है कोई एड़ो सूरो पूरो जको तलवार रे एक ही झटके सूं इण भैंसा रो माथो बाढे। तद मां सांगियों जी रो स्मरण कर गढ़सी जी एड़ी खड़ग खबकाई के पाडा रो माथो 5-7 एक पांवडा आगे जाय पड़्यो। दूजी शर्त में एक जंगली हाथी ने दारू पाय नशा में मदमस्त कर मैदान में छोड़्यो के इणने कोई काबू करे। उण बगत वीर लूणक जी पागल हाथी री कपाळी माथे एक लोटे और लाठ रो एड़ो वार कीधो के हाथी बठे ही बंबूटियो खाय ढेर वेग्यो। तीजी शर्त में 8 एक फुट डीगे शाही पहलवान इक्का सूं मल्ल जुद्ध लड़वा री ही, जिणने वीर पनराज जी राहड़ोत पूरी कीधी। पनराज जी अखाड़ा में उतर इक्का ने कह्यो के मल्ल जुद्ध सूं पहला हाथ तो मिला ले। इक्का रे हाथ मिलाते ही पनराज जी उणरो पंजो पकड़ एक ही झटके सूं बावड़ा रे जोर सूं उखाड़ और लीधो और पातशाह रे तखत री दिश फेंक दीधो। ओ अद्भुत करामात देख सगळा दरबारियों रा तो बाका फाट गया। दिल्ली पातशाह घणो राजी होयो और बोल्यो के सूरों पूरों, जको मांगो बो ही बख्शीश करूं। तद वीर लूणक जी बोल्या के म्हारे जैसोण रा मगरिया बहाल करो, दूजो म्हाने कीं नी चाहिजे। पातशाह कह्यो के कांई खाओला ऊजड़ धोरां और सुनसान मगरां में, नौ खूंटी मारवाड़ जेड़ी कोई रियासत मांगता तो ही थने मिल जाती। खैर, आज सूं जैसलमेर बहाल। पातशाह आपरे सिपाहियां और किलेदार रे नांव एक रुक्को लिख दीधो के जैसलमेर बहाल कियो जावे और सोनार दुर्ग री कूंचियां गढ़सी भाटी ने सौंपी जावे। दिल्ली पातशाह रो परवाणो ले तीनों ही वीर भाइयां आपरे जोधारां रे सागे पाछा जैसलमेर री दिश घोड़ा दपटाया। जैसलमेर सूं 3 एक कोस आंतरे सुगन कीं माठा व्हेण लाग्या। तद महासुगनी वीर लूणक जी सगळां ने कह्यो के घोड़ा रोको। इण सुगनां सूं लागे है के आपां माथे कोई मोटो संकट मंडराय रह्यो है और ओ विपदा नर बलि मांगे। लश्कर में सगळा वीर अलग-अलग कुटुंब रा हा, पण आसराव जी रतनू और वांरो बेटो एक ही कुटुंब सूं हा। स्वामी भगत सूरवीर चारण आसराव जी रतनू कह्यो के जैसोण सारूं प्राण हाजर है। म्हां बाप बेटे में सूं किणी एक री बलि ली जावे, पण भाटी वीर चारण री बलि कदेई नी चावे। सो विचार करवा लागा के कांई करणो चाहिजे। इतेक में एक मेव सिपाही दिल्ली पातशाह रो फरमान ले आय पूगो। पनराज जी अर लूणक जी उणने पकड़ लीधो अर तलाशी ली तो उणरे खूंजे में एक कागद मिल्यो, जिणमें लिख्योड़ो हो, जैसलमेर रा वीर गढ़सी, लूणक, पनराज आद लोग जैसलमेर बहाली रो शाही फरमान रुको ले अर आय रह्या है, पण इणां ने जैसलमेर री कूंचियां नी देणी है अर जैसलमेर हर हाल में बहाल नी करणो है। लूणक जी कह्यो के देवी, बलि सारू आदमी अपणे आप भेज दीधो है। इतो कह उणसूं कागद खोस जळाय दीधो अर मेव सिपाही री खेजड़ी हेठे बलि दे सगळा किले में आय सुल्तान रो फरमान किलेदार ने बतायो। बलि वाळो ओ मगरो अबार बबर मगरा रे नांव सूं जाणीजे। किलेदार अर सिपाही आपरा तपड़िया समेट फौज ले रवाना वे गया। दूजे दिन आखे जैसाण ने एकठो कर गाजा बाजा रे सागे गढ़सी जी रो महारावल रे रूप में राजतिलक हुओ। वा सा, भाटियों री नवमी राजधानी माड़धरा जैसाण ने 14वीं सदी में यवनों रे आतंक सूं मुक्त करावण में वीर लूणक जी लूंठा थंभ हा। विक्रम संवत 1373 में महारावल गढ़सी जी लूणक जी ने आंइता गांव रो तांबा पत्र पट्टो दे सामंत पदवी सूं कुरब बधार्यो। सामंत लूणक जी री सलाह सूं गढ़सीसर तळाव खोदीज्यो अर जनता सारू कई विकास रा सांवठा काम हुआ। सन 1334 में जद महारावल गढ़सी जी सूं चूक हुई, तद विपत बेळा में सामंत वीर लूणक जी सगळे भाटी सरदारां अर महाराणी विमला दे जी सूं सलाह कर केहर जी ने गादी बिठाया, जको 60 बरस राज कीधो। सामंत लूणक जी री बुद्धिमानी अर प्रजा हेताळू भावना देख महाराणी विमला दे जी पच्छम देश री जागीरी सौंपी अर वांरे भाई वीर मेहणंग जी ने उत्तर देश मेहणगिरी री सुरक्षा री जिम्मेदारी सौंपी। सामंत लूणक जी वीर जोधारू, दयाळू, धर्माळू, रैयत रुखाळा, महासुगनी, कूटनीतिज्ञ, प्रखर पारखी, खेती वैज्ञानिक, शिल्पकार, दूरदर्शी महामानवी हा। जैसलमेर में लूणक जी रा बणायोड़ा महल माळिया, खड़ीण, बंधा, कुआ, तालाब, झरूखा आज ही वांरी सांगोपांग सृजनात्मक सोच री साख भरे। दानवीर लूणक जी आपरे आश्रित भाट लूणा जी अर लाखा जी ने लाख पसाव दे कुरब बधार्यो। आज ही आंइता, देऊंगा, पारेवर अर खियां रे सीमाड़ां सूं लागती लूणक जी री खोदायोड़ी लूणे री तळाई अर कने ऊभी लूणे री भाखरी वांरी गौरव गाथा उकेर रही है। विक्रम संवत 1422, 1365 ईस्वी सन री फागण बदी पंचमी ने वीर सामंत लूणक जी गौ माता री रिछ्या करता थका जूंझार हुआ। सिर कट्यां पछे ही वीर लूणक जी रे धड़ तुर्कां रो कचर घाण काढ़ गौ माता री रक्षा कीधी। वीर लूणक जी रा पतिव्रता राणी सा अगर कंवर जी चौहान लारे सती हुआ। जैसलमेर रे मांय डेडोनसर तालाब रोड माथे चार दीवारी रे मांय सामरथ वीर लूणक जी री छतरी बण्योड़ी है, जठे कीं गुणी लोग सिरधा री पंखुड़ियां चढ़ावण जाया करे। वीर सामंत लूणक जी जयचंदोत भाटी आखे जैसाण में लोक देवता रूप में पूजीजे। आजादी सूं पहला कतारिया जूंझार लूणक जी जयचंद भाटी री इण छतरी ने नाक निमण कर कतार लेवण जावता हा अर पाछा आय अठे नारेल चढ़ावता हा। आपरे अंतस में एक जुग री ऐतिहासिक कथा समेट्यां ऊभी जैसलमेर रे पुरोधा चतुर चाणक्य महाभड़ जोधार सामंत वीर लूणक जी जयचंद भाटी री इण उपेक्षित छतरी माथे नी तो किणी साहित्यकार री निजर गई, नी किणी शोधकर्ता री कलम मचली, नी कोई इतिहासकार जाग्यो, नी कौम री निजर गई अर नी कदे प्रशासन इण सूरवीर री पाखाण पूतली री खबर लीधी। आ रोंफा रोळो यूं ही हालतो रह्यो तो आपां री धरोहर रो एक दिन पोखाळो तय है। वीर लूणक जी रा वंशज जयचंद भाटी जैसलमेर रे पारेवर, आंइता, बरमसर गांव में रेवे है। बाकी महाबार, रणधा, कवास, चोचरा, जाजवा, तिरसिंगड़ी और ओसियों आज जगह जयचंद भाटी रेवे है। सूरवीर री छतरी रे जीर्णोद्धार रो जिम्मो आखिर कुण लेवेला? आओ, आपां सगळा मिल जैसोण रे इण जोधार री छतरी री सार लेवां और इण थान ने लूणक धाम रे रूप में विकसित करां। वीर सामंत लूणक जी री इण गौरव गाथा में साहित्यकार और इतिहासविद डॉक्टर भंवर सिंह जी भाटी चोचरा म्हारी सौठी मदद कीधी, वांने घणा रंग है। धन्यवाद।